चए थो मां ॼाणा थो तूं धारी आहीं, मां ॼाणा थो तूं धारी आहीं, मूंखे सिंध जी आहीं पर प्यारी आहीं। तुंहिंजी ज़ात जुदा, हर बात जुदा, जज़्बात जुदा, फ़िकिरात जुदा। तोखे विख विख ते मां सजदो कयां, अॼु मूंखां पुछी थी पर्दो कयां। तुंहिंजी मासूमियत जी साख खणा, तुंहिंजे ॻलड़नि तां मां बाख खणा। मुंहिंजे मन में ॾाढी ऊंदहि आहे, दिलि जो सैन अंधेरो आहे। मूंखे पक न हुई इम्कान हुयो, तुंहिंजो थी जल्दी इम्तिहान वियो। तो हाणे जो काले छॾियो, मां सम्झां थो तो निकिरण बि छॾियो, ऐं सुबुह जो साॻी रस्ते तां गुज़रण बि छॾियो, मुरकण बि छॾियो। ॾिस तोसां हाणे कीअं मिलां, किथे बीहां, तोखे कीअं ॾिसां। ख़त तोहफ़ा गिफ्टूं कीअं ॾियां, ईअं दिलि खे वहम फेरे विया, ॼण ॻोठ खे फ़ौजी घेरे विया। मूं ते नज़रुनि जो कर्फ़ियो लॻल, हर राह रुकियल, घटि घेड़ जलियल। तुंहिंजो घर बि ॾिठल, रस्तो बि ॾिठल, पर ज़ालिम क़ातिल रस्मनि जा हर पासे आहिनि रंग लिकल। उन लाइ नथो तो ओॾां अचां, थो ईंदे वेंदे वापसि थियां, ऐं दिलि में थोरो वीचार कयां। मां तोखां हिकिड़ी ॻाल्हि पुछां, जे हाणे नथी काले वञी, छो सरतिन खां थी दूर रही। तिन साण त मिल, तिन साण त खिल, हल थोरो हल, हल थोरो हल, मुंहिंजे रूह जी राह तां थोरो हल। मुंहिंजे अखियुनि खां न थी ओझल, पंहिंजे पर्स खे थोरो खोले ॾिस, जा तो वटि हाणे अमानत आ, मुंहिंजे प्यार जी तोखे पारत आ। तूं मूंखां पंहिंजा ख़त त वटि ॾिस, जिन खे मुंहिंजो नाऊं न आ, ॼण मूं वटि मुंहिंजो हाऊं न आ। मूंखे अॻु में अहिड़ी ॼाण न हुई, तूं मूंखां वेंदे ईअं खसी जीअं हक़ समूरा धरतीअ खां। जी दहशत गर्द कराचीअ खे था सिंध सॼे खे खां धार घुरनि, ईअं रातिनि जा रखवाल सभई तोखां मूंखे ईअं छिननि। हिन प्यार जे दुश्मन दुनिया में सभु आदिल थिया, इंसाफ़ न थियो, हिकु प्यार जे ॾोह बि माफ़ न थियो। वियो तोखे मूंखां धार कयो, ॼण टारीअ मां गुल छिनूं, ॼण टारीअ मां कंहिं गुल छिनूं। पर तोसां जेको रिश्तो आहे, सो रिश्तो ई न टुटणो आहे। तूं मूंखां धार न थियणी आहे, तूं मुंहिंजी आं, तूं मुंहिंजी आं। मां ॼाणा थो तूं धारी आं, मूंखे सिंध जी आं पर प्यारी आं।